सय्यदना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। या अल्लाह, या रहमान, या रहीम करीम रब मौला, हर साल वांगर हिन साल भी 13 रजब ते जश्न मौलूद काबा मल्हाईंदासीं, जंहिंमें मौला अली जी आमद जो ॾींहुं मल्हाईंदासीं। जश्न मौलूद काबा 2 करोड़ दुरूद पाक महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह में पेश कंदासीं। मौला अली अलैहिस्सलाम जी बारगाह में तोहफ़ो पेश कंदासीं। ॾाढो आदम ॾाढी हवा खोटी इमाम महदी अलैहिस्सलाम ताईं कुल मोमिनीन वल मोमिनात खे पेश कंदासीं। ऐं ईरान इराक ज़ियारतुनि लाइ फी सबीलिल्लाह कुणो कढंदासीं। ईरान इराक ज़ियारतुनि लाइ कुणो कढंदासीं। अली मौला जो जश्न कंदासीं मौलूद काबा, जंहिंजे लाइ अॼु इजलास कयो आहे। मौला अली जो जश्न ख़ैर सां थिए, ख़ैर सां थिए। मुंहिंजी मदद फरमा आमीन। अमा बतूल सैयदा तैयबा ताहिरा फातिमतु ज़हरा, अमा साइन खातूने जन्नत फातिमतु ज़हरा, अमा खातूने जन्नत फातिमतु ज़हरा सलामुल्लाह अलैहा जो वास्तो थी। अली मौला जो जश्न ख़ैर सां थे, मुंहिंजी ज़ाहिरी ऐं ग़ैबी मदद फरमा आमीन। मुंहिंजा रब ख़ाली हथ न मोटाइजां, ख़ाली हथ न मोटाइजां। इमाम हुसैन जी नंढड़ी न्याणी, इमाम हुसैन जी नंढड़ी न्याणी मासूम बीबी सकीना जो वास्तो थी, मुंहिंजी हे दुआ क़बूल फरमा आमीन। अली मौला जो जश्न कयां, मुंहिंजे मौला अली जो कौला, अली मौला जो फरमाना त कहिड़े बि दौर में मुंहिंजो नालो वठणु आसान न हूंदो। ओ मुंहिंजा रब अली मौला जे सदके मौला मूंखे एॾा सच्चा वफ़ादार साथी ॾे, अली जा आशिक़, हुसैन अली अकबर जा आशिक़, जेके मुंहिंजे हिन जश्न मल्हाइण में, कमकार में ओस आख़िरी मरहले ताईं मुंहिंजो साथ ॾियनि। अहिड़ा सच्चा साथी ॾे जो मैदान छॾे भॼनि न, मैदान ते वफ़ा करण वारा साथी अता फरमा आमीन। मुंहिंजा रब मौला अली जो वास्तो थी, मौला अली मुश्किल कुशा जो वास्तो थी। मुंहिंजा अल्लाह, अॼु जेके बि हिन अली जे जश्न में वेठा आहियूं, असां सभिनी ते, असां सभिनी जे बच्चनि ते जेके बि बीमारियूं मुश्किलातूं आहिनि, मुंहिंजे इमाम ज़ैनुल आबिदीन जो वास्तो थी, उहे मुश्किलातूं सभु दूर फरमा आमीन। बीमारियूं सभु दूर फरमा आमीन। नबी सरदार जो ऐं मौला अली जो वास्तो थी, नबी साईं जी उम्मत खे फिरके वारियत खां बचा आमीन। हे हाणे मुंहिंजे जमात खे 25 साल शुरू थींदो। घर घर में सुन्नी जे घर, शिया जे घर, वलिन जे दरगाहुनि ते लख दुरूद पाक पढ़ाईंदा आहियूं। ऐं मुंहिंजो मक़सदु आहे फिरके वारियत ख़तम थिए। क़ुरान फिरके खां मना कई आहे, हर दौर जे वली मना कई आहे। मौला अम्मा ज़ैनब जो वास्तो थी, आका जी उम्मत खे क़यामत ताईं फिरके वारियत खां बचा आमीन। मौला ए करीम, सॼे पाकिस्तान में, सऊदी, ईरान, इराक, शाम में, फ़लस्तीन में, मिस्र में, हर मोमिन जे घर घर में लख सलवातूं थियनि। इहा दुआ क़बूल फरमा आमीन। फ़लस्तीन जी ग़ैब मां ऐं ज़ाहिरी मदद फरमा आमीन। जेके भी दुआ में वेठा आहियूं, असां सभिनी जी मदद फरमा आमीन। जेके भी दुआ जा हथ खणी वेठा आहियूं, असां सभिनी खे अॼु ख्वाब में करीम आका जो ऐं मौला अली जो दीदार कर आमीन। सभिनी जे दिलनि खे ज़हनी क़ल्बी सुकून ॾे, ऐं असांखे मौला दिल में एॾो इश्क़ मुस्तफ़ा ॾींहों ॾींहुं वधंदो रहे, ऐं असांखे मरण घड़ी ताईं दुरूद पाक पढ़णु ऐं अली अली करणु नसीब फरमा आमीन। मुंहिंजी दुआ क़बूल फरमा आमीन। सभिनी जो बेड़ो तार आमीन। सभिनी जो बेड़ो तार आमीन। सभिनी जो बेड़ो तार आमीन। ज़ैनब जे सदके असांजो बेड़ो तार आमीन। अम्मा बतूल जे सदके असांजो बेड़ो तार आमीन। अम्मा मासूम बीबी सकीना सलामुल्लाह अलैह जे सदके असांजो बेड़ो तार आमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। नारे